श्री स्कंदमाता देव्यै नमः। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वंदे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्वनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पंचम दुर्गा त्रिनेत्रा। अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं। प्रफुल्लवदनां प्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां। कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं। नमामि स्कंदमातरं स्कंदधारिणीं। समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां। ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां। महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां। सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां। अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां। मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां। नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां। सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां। सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं। शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं। तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं। सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां। सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां। प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं। स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं। अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां। पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा। हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा। सर्वांगं मे सदा पातु स्कंदमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता। वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता। उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु। इन्द्राणी भैरवी चैव सितांगी च संहारिणी। सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता रूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता। उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे।
पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहनां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता उतरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं
नमामि स्कंदमातरं स्कंदधारिणीं समग्रतत्त्वसागरां पार पार गहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पंचमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां प्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पार पार गहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां
सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्करुचिरुजिबीजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजें पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां प्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहनां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्गशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्करुचिरुजिबीजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां
त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्गशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां
सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहनां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्गशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां
जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा, हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा, सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता, वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता। उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु, इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी। सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया, शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां, सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा। अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां, मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं। प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां। कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं। नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं, समग्रतत्त्वसागरां पारपारगहनां। शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां। ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां। महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां। सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां। अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां। मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां। नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां। सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां। सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं। शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं। तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं। सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां। सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां। प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं। स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं। अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां। पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा, हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा, सर्वाङ्गं मे सदा पातु
स्कंदमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजस्समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजस्समन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इंद्राणी भैरवी चैव सितांगी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पंचमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां प्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुजिबीजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वांगं मे सदा पातु स्कंदमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजस्समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजस्समन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इंद्राणी भैरवी चैव सितांगी च संहारिणी
सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहनां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुजिबीजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभांशुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सितांगी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहनां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुजिबीजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीं अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता। उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सितांगी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजे।
पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पारपारगहनां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुचिबिजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजें पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं
नमामि स्कंदमातरं स्कंदधारिणीं समग्रतत्त्वसागरां पार पार गहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुतां अतर्करुचिरुचिबीजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजः समन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक् सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्वनी या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्वनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण उरुपुत्रधरां भजें पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणीरत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलिं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्दधारिणीं समग्रतत्त्वसागरां पार पार गहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां
सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्करुचिरुचिबीजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुर्भिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभासणां सुधार्मिकोपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपच्छमालिनीं सुवर्णकल्पसाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकृन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारिणी गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोत्थभुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगदद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पदयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं ह्रूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणेन ऋतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सितांगी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै।